कि और जाए जहाँ न गइलू हो हमरा के भूलइलू हो। जाए जहाँ न गइलू हो हमरा के भूलइलू हो। नमस्ते प्रणाम, एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप सभी लोगन के स्वागत बा। हम आप लोगन के छोट भाई जयकी राज आज बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी। बहुत ही हिट गाना बा। बहुत एगो भाई हमारा लगे बहुत दिन से कमेंट करते भैया सैड सॉन्ग लेके आओ, सैड सॉन्ग लेके आओ। भाई के कमेंट आप देख सकेनी तो भाई के डिमांड आज पूरा अगर आप भी ऐसा कोनो डिमांड होकर तो आप भी कमेंट कर सकेनी, आपके भी डिमांड पूरा हुई। आपके भाई के वादा बा। तो जितना भी भाई चैनल पे अगर नया है, राइटर ऑफिशियल चैनल पे अगर आप नया हैं तो चैनल के सब्सक्राइब कर लें, काहे कि राइटर ऑफिशियल चैनल में आपके हमेशा फ्री सॉन्ग मिलला है। और जितना भी भाई पर्सनल सॉन्ग लिखवाल चाहते स्क्रीन पे आपके नंबर शो करते हो हमारे भाई, तो आप गाना लिखवा सकेनी। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर ले शुरू कर जाए आज के वीडियो। आज के वीडियो देखल जा कैसन बा, तो यहाँ आज के वीडियो सुनल जाए। और कि जाए जहाँ न गइलू हो हमरा के भूलइलू हो। जाए जहाँ न गइलू हो हमरा के भूलइलू हो। 5 साल के प्यार गोरी, 5 साल के प्यार गोरी 2 महीना में खोइलू हो। जाए जहाँ न गइलू हो हमरा के भूलइलू हो। जाए जहाँ न गइलू हो हमरा के भूलइलू हो। तो ये आप लोगन के मुखड़ा कैसन लागल प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताई। आई मैटर बा एगो लड़का कोनो लड़की से 5 साल से प्यार करत बा, 2 महीना में टून फून भइल बा, 2 महीना बाद चितनाई होता, 2 महीना बाद बोलत हैं कि हम आपसे प्यार नहीं करते हैं, ये वो जैसे ऐसा होला भाई। तो ऐसे यही मैटर पर गाना लिखल बा। आई ट्रैक के नाम हम आपके लास्ट में बताए भी ट्रैक के नाम का बा। और उससे पहले आप अगर चैनल पे फिर से रिक्वेस्ट बा कि चैनल पे आप नए हैं तो चैनल के सब्सक्राइब कर ली, काहे कि राइटर ऑफिशियल चैनल में आपके हमेशा फ्री सॉन्ग मिलला। तो राइटर ऑफिशियल चैनल के आप लोग सब्सक्राइब कर ली। तो चलिए बिना टाइम वेस्ट शुरू कर जा। अंतरा देखल जा कैसन बा, तय अंतरा सुनल जा। अंतरा कैसन बा। हरे कई बार वादा कइलू तब नाही भइलू, कसम खइले रहलू ये सोना तब नानी भइलू, तब ना। इसको 2 बार गाना है। हाँ, हर कई बार वादा तू कइलू तब नाही भइलू, कसम खइले रहलू ये सोना तब नानी भइलू। और कि जियते जी मुइलू हो तनिको नाम होइलू हो। जाए जहाँ न गइलू हो हमरा के भूलइलू हो। जाए जहाँ न गइलू हो हमरा के भूलइलू हो, भूलइलू हो। तो चलिए चलल जा लास्ट अंतरा के तरफ। लास्ट अंतरा देखल जा, लास्ट अंतरा कैसन बा। और उससे पहले अगर आपके कोनो डिमांड होके, जैसे भाई के डिमांड रहल तो भाई के डिमांड पूरा हो गई। अगर आप भी कोनो डिमांड होके हमारे भाई, आपके भाई के वादा बा आपके गाना जरूर आई। आप अपन डिमांड लिखी गाना पे, भोजपुरी सैड सॉन्ग चाहे ऑर्केस्ट्रा चाहे रंगदारी कोनो भी सॉन्ग होके आप लिख में, आपके भाई के वादा बा आपकी गाना आई। और जैसन आपके मनपसंद के हिट गाना लेके आई आपके भाई के वादा बा। और जितना भी भाई अगर राइटर ऑफिशियल पे आप चैनल पे नया हैं तो चैनल के सब्सक्राइब कर ली, काहे कि राइटर ऑफिशियल चैनल पे हमेशा फ्री सॉन्ग आप लोगन के मिलत रहला। तो राइटर ऑफिशियल चैनल के आप लोग सब्सक्राइब कर ली। और आप लोगों से ये कहा जितना भी भाई हमसे पर्सनल सॉन्ग लिखवाल चाहते हैं तो स्क्रीन पे आपके नंबर शो करते हुई 8756090687। ये हमारा पर्सनल नंबर बा हमारे भाई। आप हमारे पास कॉल भी कर सकेनी,
व्हाट्सएप पे मैसेज भी कर सकेनी। अपना मन पसंद के गाना बहुत ही कम चार्ज में आप लिखवा सकेनी भाई। अगर आप ट्रैक पे लिखवाइबे तो 250 रुपया में आपके मन पसंद गाना लिख देब, जैसन आप चाहब वैसन। कोनो भी ट्रैक हिंदी चाहे कोनो भी ट्रैक पे कहबे आप ऊपर हम लिख देवें बहुत ही कम चार्ज में 250 रुपया में भाई। तो जितना भी भाई हमसे अगर आप अपन गाना लिखवाल चाहते हैं तो आप हमसे संपर्क कर सकेनी। और ये गाना कैसन लागल प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं, काहे कि आप लोगन खातिर डेली इतना मेहनत करेनी। अगर ये गाना क्यों दे तो 250 रुपया जरूर हमके क्यों दे दी भाई। तो नाते आप लोगन खातिर हमेशा जब फ्री सॉन्ग ले आने तो हमारो दिल में आलसा रहा कि हमारे बड़ भाई लोग हमारा के सपोर्ट करिए, तो हमारा के सपोर्ट करी भाई। और कमेंट करके जरूर बताएं गाना कैसन बा। तो चलिए बिना टाइम वेस्ट कैले शुरू कर जा। लास्ट अंतरा देखल जा, लास्ट अंतरा कैसन बा। तो यहाँ आई आप लोग सुनी लास्ट अंतरा कैसन बा। और हाँ एक बात और बतावल चाहते हैं कि अगर आप लोग गाना में नाम चाहते हैं तो अपन नाम कमेंट करिए हमारे भाई। आपके भाई के वादा बाकी आपका नाम जरूर आई। तो चलिए बिना टाइम वेस्ट कैले शुरू कर जा। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा, आई सुनल जा। हरे जय की राज के प्यार गोरी तुहरा के भारी पड़ी, रंजन के जेतना सतैले बाड़ू केहू ना ओतना मरी, केहू ना ओतना। इसको भी 2 बार गाना है। हाँ जय की राज के प्यार गोरी तोहरा प भारी पड़ी, रंजन के जतना सतैले बाड़ू केहू ना ओतना मरी। तो कौन को हमी पइलू हो तू दोसरा के हो गइलू हो, जाए जहाँ न गइलू हो हमारा के भूलइलू हो, जाए जहाँ न गइलू हो हमारा के भूलइलू हो। तो वीडियो आप लोगों के कैसन लागल प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं। और आपसे चलिए मिले जाए नेक्स्ट वीडियो में। तब तक आप लोग हमारा वीडियो के इंतज़ार करब। मस्त रह स्वस्थ रह। मिलल जाए आपसे नेक्स्ट वीडियो में। तब तक खातिर धन्यवाद हमारे भाई। आप लोग ऐसे सपोर्ट करत करिए अपना भाई की।